प्रदेश सरकार ह दिवाली के पहिली किसान न्याय योजना के तीसरा किस्त जारी करे रहिस, जेकर ले किसान दिवाली तिहार ला बने खुशी ले मना सकय। लेकिन रायगढ़ जिला के बरमकेला म एके ठी अपेक्स बैंक होए के खातिर पइसा निकाले बर किसान मन लंबा लाइन लगात हे अउ एकर ले भारी परेशानी होथे। आप मन ला बता दन के किसान न्याय योजना, जेला बोलचाल म धान के बोनस कहे जाथे, एकर तीसरा किस्त अपेक्स बैंक म किसान मन के खाता म जमा होगे, लेकिन एक साथ पैसा निकाले बर किसान मन के भीड़ बढ़े ले सबके भुगतान नइ हो पाथे, जेला देखत किसान मन बिहनिया ले आके झोला, पासबुक अउ अन्य सामान ल रख के लाइन लगाए बर विवश हे। बैंक खुले के बाद लाइन वार क्रम से टोकन के वितरण करे जाथे। शाम तक भी कई किसान मन ल पइसा निकाले म दिक्कत होवत हे अउ वापिस भी होए ल पड़त हे। अइसन व्यवस्था ल सुधारे बर ध्यान देहे के जरूरत हे। रुकत हन छोटकुन ब्रेक बर, ब्रेक के बाद फिर मिलबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।